कि एक पुराना जमाना री कहानी है। हाँ सा। तो कांई हो के गांव रे मायने कांई के एक गरीब औरत रेवती। हाँ सा। अब ई गरीब औरत रे कांई के एक सुंदर है जको घरे बेटो जन्म लियो। हाँ, जन्म लियो। वो लड़को जन्म लियो और बीरे कांई के एक निशान हो। हाँ, निशानी। हाँ, कोई पिछले जन्म री भी हो सके। हाँ, हाँ। अब वो नीले रंग रो निशान और बा माँ मन में विचार करियो। हमें। कि ईरे जको निशान है काणो। हाँ, राव जी। जणा है जो कांई के गुरु महाराज है नी। हाँ। जको जन्म पत्री देख्या करे। हाँ, जन्म कुंडली। और बे जको कांई के भविष्यवाणी करिया। हाँ, राव जी आगे री बताई देवे। तो पहला है जको कांई के एड़ा माला फेरियोड़ा पुगोड़ा पुरुष है होता। हाँ, भक्ति करियोड़ा। बे कांई करता के आगे री बताई देता। हाँ। जणा बेन मन में विचार आई कि अपने गांव में जको ज्ञानी पंडित जी है। हाँ सा। देखो बाने बुलाय और आपां ईरे जको लेख दिखावां। हाँ, जन्म कुंडली बतावां। अबे पंडित जी आया और बी लड़का रो वो दाग देखियो। हमें राव जी। दाग मतलब चिन्ह निशान हुया करे नीला कलर रो। हाँ, निशानी। अबे देखन बे आपरे बे जो भी शास्त्र विद्या में देखी है। हाँ राव जी। और देखन कियो कि ओ जको लड़को है नी। हमें। और जी टाइम 14 साल रो होई नी। हाँ, अवस्था आई 14 साल री। ई टाइम ई नगर री जको राजकुमारी है ही। अच्छा। और बीरूं है जको ओ विवाह करी। हाँ, ब्याह होई। और विवाह भी करी रे, ओ खुद है जको राज करी बुठा रो। हाँ, राज करी। बुठा रो राजा है जको ओइज बणी। हाँ, उत्तराधिकारी। उत्तराधिकारी। हाँ सा। आ मन में विचार करियो। हाँ सा। कियो बाबूजी, म्हां तो गरीब आदमी हाँ। अरे, गरीब स्थिति है। और थाने दान दक्षिणा री व्यवस्था ही बहुत ही दोरी करी हाँ। हाँ, कठिनाई हूँ। और मजूरी करान थे केवो के ओ जको राजा री बेटी ने परणीजी। हाँ, इतनी मोटी बात है। और ओ है जको राजा खुद बणी। हाँ, उत्तराधिकारी। तो बाबूजी बणी करनी। हमें राव जी। जणा बे बाबूजी देख कर कियो एड़ी बात है। हाँ सा। म्हारे जको ज्योतिष शास्त्र है नी। हाँ, ये झूठ कोनी। ए ई चीज री गवाही देवे। हाँ सा। और ईरे मायने जको अगर लेख लिख्योड़ा है। हाँ सा। तो ब्रह्मा जी टाल नी सके। हाँ, टाल्योड़े टले कोनी। नी तो कोई थाणू टले और नी कोई म्हाणू टले। हाँ सा, लिखियो जको सही है। जणा माँ मन में विचार ही करियो कि भई बाबूजी जो आपने राजी करने वास्ते कह दियो। हाँ सा। पण ए बाबूजी जो कांई के बा खबर है जकी पूरा गांव में फैल गई। हाँ। के भाई फलाना आदमी रे एक एड़ो लड़को भाग्यशाली जन्मियो है। हमें। वो कांई के भाई आपणो राजा बणे। हाँ, राजयोग है बिने। अब बा खबर है जकी कांई के उड़ती उड़ती राजा साहब रे कने पहुंची। हाँ, काना बात गिवी। के भाई एक पंडित जी है जको एड़ी भविष्यवाणी करी है। हाँ। एक एड़ो बालक जन्मियो है। हाँ सा। जको कहे के राजा री बेटी हूँ ब्याह करी। हमें। और राव जी बी जोग संजोग में कांई के बी राजा रे भी राजकुमारी जन्मी बी टेम हीज। हाँ, बीनी बेला। हाँ, एक लड़की रो जन्म वियो। हाँ, राजकुमारी रो। ए राजा मन में विचार करियो। हमें। कियो जोग संजोग है जको मने बणतो लागे। हाँ, राव जी। क्योंकि बे अड़ने बीने वचन बीने कियो है। हाँ, राजयोग बतायो। और अड़ने जको अपने लड़की जन्मी है। हाँ, बीनी समय। हाँ, तो हो सके मामलो। हाँ, राव जी। तो आपा रेगा राजा और वो रेगो है गरीब। हाँ। तो आ जोड़ी है जको थोड़ी एक दोरी पीवे। हाँ, राव जी। एन आपा अपनी बेटी रो ब्याह कोई हाव गरीबा थोड़ी करा। हाँ, छोटा कुल में कोनी करा। आपा तो करा बढ़िया मोटा कुल रे मायने राज रजवाड़ा वे। हाँ, मोटा घराना में। आपणो की डबल प्रॉपर्टी वालो वे नी। हाँ, आपणो मोटो शक्तिशाली। तो बिने आपणी बेटी देवा कोई हल्का पतला ने दां कोनी। कोनी, छोटा कुल में। जणा राजा मन में विचार करियो, आपा नी है तो बी लड़का ने खत्म कर दो। हाँ राव जी, एड़ी योजना बनाओ। अब वो मन में विचार करियो, इयां खत्म करा जणा दुनिया काई के। हाँ, दुनिया निंदा करी। जणा राजा है जो काई करियो कि एक व्यापारी रो वेश धारण करियो। हाँ, वेश धारण करियो। और आपरे कने हीरा है, मोहरा है, माणक है, मोती है, पन्ना है, लिया है। हाँ, सब सागे लिया। और ले वरार बी गरीब रे घरे आया। हाँ, पधारिया। पधार वरान देख कियो भाई थारे जको बच्चो है। हाँ सा, बालक। ओ है जको काई के मैं लेवणी चाहूँ। हाँ राव जी। और सुणना में आयो है कि भाई थारे घरे जको एक भाग्यशाली लड़को जन्मियो। हाँ, राजयोग बतावे। और देख कर कियो है, पण मैं मारे लड़का ने कोई देऊं थोड़ी हूँ। हाँ राव जी। और देख कर कियो मैं कोई फोकट में नहीं लेऊं। हाँ सा। और थारे ही गरीब रे घर में रही तो इरो भाग्य नी चमकेला। हम्मे। अर बेटी रा बाप, एड़ो मूर्खता तू करे। हम्मे। राजा कोई भांग खायोड़ो थोड़ी वे जो थारे घर लार बेटी दे हामी। हाँ। एन थारे झोंपड़ी रे चोखा चार डांडा कोनी। हाँ, गरीब स्थिति। एन तने जको राजा रो राज भावे। हाँ सा। जणा कियो, ए ले जको मैं तने मुंह मांगी मोहरां दे दूं। हाँ, मुंह मोटी कीमत। और मैं कोई इने दोरो तो राखूं कोनी, मने ठा है कि भाई यो राजा बणी। हाँ। जणे इने की पढ़ाऊं, लिखाऊं, चोखी शिक्षा देऊं, बढ़िया घोड़ा री सवारी है, अस्त्र है, शस्त्र है, सिखाऊं। हाँ, योग्य बणाऊं। थारे कने तो की है कोनी। हाँ, की खावणे कोनी। हाँ, खावणे जांदा पड़े, दाणे ही है कोनी। हाँ, राव जी। जणा वो जको घरे सामी हो नी बी लड़का रो बाप। हाँ, पिताश्री। ओ मन में विचार करियो कि भाई साइत भाग्य चमकणो ही रास्तो है। हाँ, तो दे दो। तो आपणे तो अब क्यों की वे कोनी। हाँ, आज तो जोई जा आपणे। और वो व्यापारी कियो कि अगर राजा ने ठा पड़ गई नी। अरे। अब वो खुद ही राजा बणियोड़ो। हाँ सा। तो ये लड़का ने मराई देला। हाँ सा। के भाई गरीब रो बेटो और मारी बेटी हूँ ब्याह करी। हम्मे। तो थारे कने रही तो थारे बेटा रो जान रो खतरो है। हाँ, जाल में लेवे है। तो कितो ही है तो मारो जीव या के राव जी बेटो बेचे थोड़ी है। कोनी राव जी। जणो राजा व्यापारी बण्योड़ो बाने काई के ऊंधी भिड़ाई। हाँ, कूं जाल फेंक्यो। अबे आपरो जाल फेंक फेंकाई रो और बाने रुपया देऊ रा। हाँ। अर देख कियो, जक दिन ओ राजा बणी नी। हाँ, उत्तराधिकारी। बी दिन थाणो अपने आप पाछो मिल जाए। हाँ, पाछो मेल देवां। हाँ, थाने दिक्कत काई है? हाँ सा। जणे आपरे छाती रे माथे पत्थर रख रो। हाँ। और बी राजकुमार ने बाने सौंपियो है। हाँ, दे दियो। अब बी राजा ने दियो जणो राजा काई करियो, एक पेटी मंगाई। हम्मे। अब एक लकड़ी री पेटी मंगाई री। हाँ। और बीरे मायने रात बिने लड़का ने सुवाण दियो है। अरे राव जी। और आगे जंगल रे मायने नदी बेवती। हम्मे। इने कोई आप रे ले जावणो तो हो कोनी। कोनी। एरे तो काई के बी लड़का ने खत्म करनो। हाँ, षड्यंत्र करन। अबे एड़ो षड्यंत्र करियो जको बी पेटी ने नदी में बेवाण दी। अरे राव जी। आ नदी तीरती तीरती दूजा देश गी परी। अरे, दूजा किनारे? हाँ, ज्यों दूजो राज्य आवे। हाँ राव जी, दूजी सीमा आई। हाँ, 50-100 किलोमीटर बाद में पहला सीमा चेंज हो जावती। हाँ सा। आज तो सीमा घणी है, पण पहला काई के भारत टुकड़ा में बंटियोड़ो। हाँ राव जी, तो घर बार कोनी आ। हाँ, अलग अलग रियासत हा, अलग अलग रजवाड़ा। हाँ सा। बठे काई के कोई आदमी रे कोई नौकर हा। हाँ। वो जको आदमी हो जको खुद तो मोटो। हाँ सा। और अबे आपरे बठे मोटी मोटी घाणियां लगायोड़ी। हाँ। और बीरे काई के तेल रो व्यापार। हाँ, एड़ो व्यापार करता। अबे आदमी है जको काई के नाण पड़ा करने सीधा नदी माती जावे। हाँ राव जी। क्योंकि शरीर में तेल है, चिटो है, यां उतरे कोनी। कोनी। पहला हाबुन ए सरफ बहुत कम हा, है कोनी। हाँ, कोनी है राव जी। ए काई के नदी री बा माटी है नी चीकणी चीकणी। हाँ सा। ए आपरे बी शरीर माथे रगड़ रगड़, रगड़ रगड़ बा चिटो उतारता। हाँ, साफ करता। अणनु है जको काई के बा पेटी आवती दिखी। हाँ, बिन बालक री। अब आगे देखे बी पेटी ने खोल बारे लाया। अरे। और मायने ओ लड़को सूतो। हाँ सा। अब ये लड़का ने देखियो और मन में विचार करियो रे देखो केड़ो कोई दुष्ट पापी है। हाँ। और हाल जलमिया ने 4-5 दिन हिया कोनी। हाँ, बिलकता टाबर ने छोड़ दियो। और इन नदी रे मायने तेराई दियो। अरे राव जी। इस संसार में एड़ा एड़ा पापी दुष्ट भी है, आपां ने ठा है कोई कोनी, संतान ने छोड़ दी। अब ये काई करियो कि भाई मन में विचार करियो कि आपण जको मालिक है नी। हाँ। बीरे कोनी कोई संतान। हाँ राव जी। और आपां है जको रेगा गरीब। हाँ, बीने पूर्ति हो जाई। अन आपणो तो पालन पोषण वे कोनी, आपां तो मजूरी करां। हाँ राव जी। तो आपण मालिक ने देवां, आपां ने काई खुश हो जाए, की रिपड़ा दे दी। हाँ सा, की हार हार दूध ही। अबे जाय र आपरे बी मालिक ने कियो सा, ओ लड़को है ने एक तिरतो तिरतो आयो। हाँ, माने मिलियो। जणा वो जको मालिक हो नी, वो राजी है को लाई। हाँ राव जी। केवण मतलब के आंधा ने दो आंख चाहिए। हाँ। और बीरे नी कोई लड़को, नी कोई लड़की। हाँ, नी संतान हो। अब ई लड़का री काई के वो लालन पालन है जको बहुत अच्छी तरीके हूँ करे। हाँ सा। अब यो लड़को काई के राई बत्तो तिल बदियो, तिल बत्तो जौ बदियो। हाँ, मोटो यो है। अबे 14 साल लागी न, अब 14 साल पूरे होण में काई के 5 एक दिन के कम पड़े। हाँ, घटता 5 दिन। 4-5 दिन कम पड़ा। हाँ राव जी। अणनु समाजोग एड़ो बीत्यो है। हम्मे। वो राजा हो नी। हाँ राव जी। ओ ई अटाला राजा रे कोई मेहमान बण आयोड़ो। हाँ। अड़ने काई के बी कच्ची घाणी रे तेल री प्रशंसा ही। हमें राव जी, चर्चा चालती। राजा मन में विचार करियो, भाई आपां ये जको तेल देख रहा, कीकर कांई काम काज है। हाँ, उठे चालां। अबे उठे आया ने आगे ये वो लड़को मिलगो हामी। हाँ सा। अब ये लड़का रे गाल में वो निशान हो नी नीलो। हाँ राव जी, निशानी। अब ये राजा री कांई के बी नजर है जको बी माथे ज पड़ी। हाँ, निशानी देखी। ए राजा मन में विचार करियो। अरे। ए ओ ले करम फूटगा तीखा भाटा। हाँ, जुलम रा घर हुगा। अर और माथो निशान है जको नीलो निशान आगे है। हाँ, आगे ही दिखे। आपां बी दिन ई लड़का ने मारियो। हाँ, नदी में फेंकियो। पण ओ मरियो कोई कोनी, जिंदो है। अबे जको 14 साल पहला वे घटना भूल्योड़ी नी। अरे राव जी। ए ई राजा रे कांई के पाछी ताजा हैगी। हाँ राव जी, पाछी याद आई। और राजा मन में विचार करियो कि बी दिन मैं मरियो तो कांई हुयो। हमें। आज आपां कोई कोई एड़ो तरीको निकालां। हाँ, पूरो पापो काट देवां। हाँ, एरो पापो हीज काटां। हमें राव जी। अब ई टाइम राजा कांई के एक कागज लिखियो। हाँ सा। अब कागज लिख रो और कांई लिखियो के महारानी, मैं राजा वो कागज लिखूं तने। हाँ। एन जको एक वो लड़का रे हाथे मैं कागज देर तने थारे कने भेजूं। हाँ, मेलूं। और ओ थारे कने कागज मिलता ही लड़का ने मार और खड़बूज कराई दीजे। हमें। और आप वो कागज बंद करू रो। हमें। और माथे सील लगा। हाँ सा। पडामर चिपकाए आपरी। हाँ राव जी। और आपरे जेब में रख लियो। हाँ, वो पत्र जेब में रख लियो। और रख रो और बीरे वो जो मालिक हो नी पिता। हाँ राव जी, पिताश्री। बीने देख के भाई मैं फलाना देश रो राजा हूँ। हाँ सा। और थारो लड़को कीं होशियार है, मारे कांई संदेशो लेर मारे देश जावणो है। हाँ सा। एन मैं कोई काम कोई फोकट में करूँ कोनी। कोनी। काढ जेब मूं और 10 मोहरां बीने दीवी। हाँ, दीवी है। ओ मन में विचार करियो भाई 10 मोहरां तो कई साल कमावां तो ही वे कोनी। कोनी, तो धन तो कोनी मिले। एन आपणो बेटो जो होशियार ही है, समझदार ही है। हाँ। एन देख न कियो ले बेटा, वो सीलबंद लिफाफो है, कागज है। हाँ। और ए फलाना देश रा राजा है। हाँ, बी नगरी में जाणो। ए बी नगरी में तने देर पाछो आणो है। हाँ सा। अब पिता री आज्ञा वे, राजा री आज्ञा वे, जने माननी पड़े। हाँ, मानता पहला। और 10 मोहरां इनाम दी ही। हाँ सा। अब आपने कहूँ वो लड़को वो कागज ले रो। अरे। और आपरो बठूं रवाना हुयो। हाँ सा, जावे है। आगे जंगल रे मायने एड़ो तूफान आंधी आई, मेह आयो है। हाँ राव जी। अबे लड़का रे कांई के एक एम कदम भारी हैगो। हाँ सा। अब आंधी तूफान और अड़नू पड़गो अंधारो। हाँ। वो देखियो घंटो 2 घंटा आंधी रुक जावे तो पछे चालां। हाँ, थोड़ा रुक जावां। पण आंधी रुकी जिते जंगल रे मायने अंधारो पड़गो। हाँ, संध्या टेम हुगी। जणो मन में विचार करियो, अब चालां कोई गांव आए जठे रात रेवां। हाँ, उठे रुकां। अब वो अंधारा रे मायने कांई के रस्तो भटकगो। हाँ राव जी। अब वो गांव वालो रस्तो छोड़ दियो और जंगल वालो रस्तो ले लियो। हाँ। जंगल वालो रस्तो लियो तो जंगल मायने घणा जंगल में फसतो ही फसतो गयो। हाँ राव जी, जंगल रा जीव मिले। अबे आगे गया और अड़नू देखे तो एक आगे एक झोंपड़ो। हाँ। और बी झोंपड़ा रे मायने कांई के एक लाइट निंगे आई। हाँ सा, चांदणो दिखियो। अब इने चांदणो दिखियो जण इने मन में कांई के विश्वास हुयो है। हाँ, अठे कोई रेवे है। के भाई अठे कोई न कोई रेवे है, जको आपणे आज गुदड़ो मिल जाई। हाँ, रात बासो मिल जाई। और आपणे चाहिए कांई। हाँ सा, अठे आराम करां। आयो लड़को है जको आपरे बठे गयो है। हाँ सा। अबे आगे गयो जाय रो देखे तो बहुत अच्छो झोंपड़ो। हाँ राव जी, देखियो। और मांय है जको कोई चीज री कमी कोनी। कोनी राव जी। आयो लड़को आगे गयो ने एक बूढ़ी डोकरी है जको आडो खोलियो। हाँ। एन देख न कियो रे बेटी रे बाप, भूलो भटक्योड़ो तू कुण है, कठे आयो है? हाँ, इतनी अंधारी रात में। ओ देख न कियो मैं तो, आ मारे कने चिट्ठी है। हाँ, मने कोई दीवी मारे पिताश्री। आ जको फलाना फलाना राजा ने जको पुगावणी। हाँ, उठे पहुंचावणी है। अब ई चिट्ठी ने देखी और इने विश्वास हुयो है। हाँ, डोकरी विश्वास करियो। अब डोकरी देख न कियो चिट्ठी लायो जको तो कीं कोनी। हाँ, अंधारी टेम है। पण आ जको अठे नी ओ एरियो। हाँ। ओ है जको कांई के है डाकुआं रो एरियो। हाँ, डाकू रेवे अठे। अठे डाकू रेवे, रियल बात पूछे नी। हाँ, लूट मार हो जाई। जणा मैं जको कांई के डाकुआं रे रोटियां बणाऊं। हाँ, हमें राव जी। और आ झोंपड़ी है जको कांई के साफ सुथरी मिले। हमें। बे जो कांई के मने तो कीं कह कोनी। कोनी। पण होन मैं तो थारा आज पैंकड़ बोलाय दे। हाँ, बे जान कोनी बख्शे। जणो देख र कियो, अब देख ले, मैं तो आय तो गो। हाँ, हमें भाई राखो मने। अन अबे जको भगवान करी ज्यूं वेई। हाँ, भगवान भली करी। अर चाहे मौत आवो, चाहे मत आवो। हाँ सा, काल डरूं कोनी। अन अबे आ में अंधारी रात है। अरे। अर चारूं मेर जको पल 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 पाणी पड़े। अरे। और जाऊं तो ई की जगह जाऊं? हाँ, दूजो की जगह ही कोनी दिखे। आ देख कियो, बात तो थारी सही है। हाँ सा। जण आ देख कियो, एड़ी बात है। अरे, अरे राव जी। तू है जको मांय सो जा। हाँ सा। और मैं जको बां डाकुआं ने किकरी करन मनाऊं। हाँ, कीं न कीं बातां में लेऊं। एक हाथा जोड़ी करां आपां, और तो कांई है। हाँ, और दूजो कांई चारो है। अबे आड़नूं है जको बे डाकू आया। हाँ राव जी। आया, ई लड़का ने आके देखियो। हमें। देखियो, देख न कियो, डोकरी, ओ लड़को कुण है? अरे। जणा देख र कियो, भाई, ओ है जको थाने कांई कहूं। हाँ, फलाणी फलाणी नगरी रो है। अन कोई चिट्ठी ले जा रियो है, किनी देवणी। हाँ सा। अबे चिट्ठी रो नाव सुणियो नी। अरे राव जी। डाकू मन में विचार करियो रे, केड़ी चिट्ठी आ बलबलाई। हाँ। अब लड़का रे कांई के बा हीरा थी, बा चिट्ठी पड़ी। हमें। अब आ चिट्ठी देखन आगे देखे तो राजा री मोहर लागोड़ी। हाँ राव जी। जणा डाकुआं ने कांई के वहम बड़गो। हमें। कियो, हो न मत हो, कीं न कीं बेटो लोचो है। हाँ, कीं न कीं भेद है। ओ या तो कोई जासूस है। हाँ राव जी। और ओ है जको आपणो पतो लगाउण आयो है। हाँ, जासूसी करने आयो है। जणा देख र कियो, भाई, इत्तो बहम कहने करो। हमें। और नी है तो आ खोल उरी देख लो। हाँ, तसल्ली कर लो। भाई, आ चिट्ठी है जको पढ़ लो, और तो कांई है। हाँ, थारे हामी पड़ी है। अबे डाकू कांई करियो के भाई लड़का ने तो पछी मार देवां, जाई कठे। हाँ राव जी। भाई ना रे डाडे में जावणो तो आगू बात। हाँ, होरो कोनी तो। अर आपणे झोंपड़ा में सूतो है। हाँ। और 2 मिनट पहला चिट्ठी पढ़ां। हमें। जो भी ईरो भेद है जको खुल जाए, कीं जांच पड़ताल करां। और डाकू है जको बी सील ने कांई के अधर अधर भी आगी लीवी। हाँ राव जी। अब आगी लेवरी बी पाना ने खोल र पढ़ियो। हमें। तो अब मैं पाना रे मायने खोल र पढ़ियो तो बीरे माय लिखियोड़ो के भाई, ओ आवे बी टेम इने खत्म कर देजो। अरे हाँ, एड़ी कोई बात पढ़ी है। अरे डाकू मन में विचार करियो। अरे। के देखो केड़ो भोळो बालक है जको खुद आपरी मौत रे मुंडे जावे। हाँ, इने पतो ही कोनी। और ई चिट्ठी में तो इरी खुद री मौत लिखियोड़ी है। हाँ राव जी। हाँ, ये जो डाकू और वो सरदार हो नी। हाँ। बीने कांई के बी समाजों में एक आयगी दया। हमें। दया आयगी। हाँ राव जी, पेटे दया आई। अबे दया आई जण बो कांई करियो, बस सील साइड में रख दिए। हमें। और बी जेड़ी जेड़ी राजा जेड़ी जेड़ी एक हैंड राइटिंग ले हुई। हाँ, दूजो कोई पत्तो बणायो। और एक परवानो बणाई दियो है। हाँ सा। और बी परवाना में कांई लिखियो है। अरे। कि आपणी बेटी रे वास्ते ओ मैं वर खोजियो हूँ। हाँ सा। और ई जिसो वर आपां ने पूरी दुनिया में नी मिले। कोनी। तो म्हारो कहवणो वही है। हाँ सा। के जद तक मैं पाछो नी आऊं। अरे राव जी। बीऊं पहला पहला मुहूर्त है। हाँ, हाँ सा। कल। हाँ। तो म्हारो लास्ट एंड फाइनल आदेश है कि वो लड़को आवते ही महल रे मायने खाटी रो ब्याव कर देजो। हाँ, अरे। अब और वो चिट्ठी लिखोरी। हाँ, बीने राजकुमार ने दीवी। और बा पाछी हागी जगह रख दी। हाँ सा। अभी लड़का ने ठा कोनी कि भाई आपणी चिट्ठी चेंज हुई कि नी हुई, कांई हुयो, कांई नी हुयो। हाँ, वो इतनी होचे कोनी। तो केवण रो मतलब है कि आंधो और अणजाण है जको बराबर रिया करे। हाँ सा। आयो लड़को सुबह आपरे दिन उगो है। हमें। अन बे डाकू जको तो आपरे पाछा गया आपरे धंधे। हाँ। और आ डोकरी है जको ई लड़का ने कांई के आपरे नाश्तो पाणी करायो है। हाँ, भोजन करायो। अबे आपरो भोजन वोजन करायो रो। अरे। और देख कियो भाई, अबे जको आ री थारी चिट्ठी, तू जा। हाँ। ओ के हाँ, अब तो मने जावणो ज पड़ी। हमें। आयो लड़को है जको बा चिट्ठी आपरी ले उरी। हाँ सा। अर बठूं आपरो रवाना है गियो है। अबे वो लड़को आगे आगे जावे। हाँ सा। और कई है जको मन रे मायने विचार भी करी है। हाँ, विचार बणे है राव जी। हाँ, यां करतो करतो आपरे सीधो घरे पूग गयो। हाँ सा। अबे आपरो घरे पूग गयो है। अरे। और वो जावतो है जको बा आपरी चिट्ठी है नी। हाँ। बा किने पकड़ाई के राजा री राणी। हाँ, चिट्ठी दीवी है। और राजा री राणी जको बा सील देखी राजा री। हाँ सा। देख न कियो भाई सील तो आगी है। हाँ। और आ जको राजा रे कांई जची जको अचानक है जको वर चुण लियो। हाँ सा। पछे मन में विचार करियो के राजा रो आदेश है, सील हागण है। हाँ, हुकम मानणो पड़ी। और हुकम जे नी मानां तो घाणी में घाल पिलाई दे। हाँ। कहावत में कहे नी भाई, धणी ऊपरलो धणी कुण? हाँ, राजा जोगी। अबे तो कोई आव देखियो न कोई आपरे ताव देखियो। हाँ सा। आ बाई जी रा फेरा है जको बी लड़का रे साथे दे दिया है। अरे राव जी। अब आपरा फेरा दे दुआई और बी लड़का ने तुरंत महलां चाढ़ दी। हम्मे। अबे अणनूं 4-5 दिन हुया है। हाँ। और वो राजा है जको आपरे महल आयो है। हाँ, पाछी नगरी में आयो। पाछो नगर आयो। हाँ सा। अबे नगर आवतो ही देख बोलियो, मैं कियो जको काम वेगो? अरे हाँ, राणी ने पूछियो। हाँ, पूछता जो तो करी है। हाँ राव जी। कियो सा एड़ो अच्छी तरीके हूँ हुयो है। हाँ सा। कियो पूछो ही मती। हाँ, थे लिखियो ज्यूं कर दियो। हाँ, के मैं लिखियो ज्यूं ज्यूं करियो। हाँ। कियो हाँ, लिखियो ज्यूं ज्यूं। अच्छा। आ इतो कियो न अड़नूं वो लड़को जको महलां में नीचे उतरियो। अरे राव जी। अबे लड़का ने ठा कोनी के म्हारो जको सुसरो है नी। हाँ। ओ राजा है जको म्हारी जान रो प्यासो है। हाँ, म्हारो। बो है जको कांई के बीने धोळो धोळो दूध जाणियो। हाँ सा। के भाई आपां ने चिट्ठी लिखन आपां रो ब्याव करायो है। अरे। तो है जको राजा बढ़िया ही है, जण आपां ने दामाद घोषित करियो है। हम्मे। अबे लड़का ने देखियो, राजा रो जको हात घड़ा पाणी हाथे ढुळियो। अरे राव जी। ए राजा मन में विचार करियो, यो तो जीवतो। अरे। ए राजा देखन कियो, मैं तने मारणो कियो। हम्मे। आ देखन कियो, सा आ री आपरी चिट्ठी। हाँ, थे लिखियो ज्यूं करियो। अब राजा वा चिट्ठी खोल पढ़ी है। अरे। तो बी चिट्ठी रे मायने तो सब एड़ो उल्टो है को। हाँ, उल्टी बात लिखियोड़ी। जठे मारणो लिखियो बी जगह तो चिट्ठी पूरी चेंज होयोड़ी। हाँ, ब्याव री बात लिखियोड़ी। ए, राजा री मिलती जुलती राइटिंग ही। हम्मे। अबे राजा देख कर कियो, ए बेटी रे बाप, मैं तो इने मारणो परवाणो लिखियो। अरे। ए, थे जको गजब कर दियो, बे कियो, म्हारी कांई गलती है? हाँ, जुल्म रा घर कर दिया। ए, अबे जको पावणा है आपणा, मैं तो बाई ने महलां ही चाढ़ दिया। हाँ, जमाई बणगा। ए देख कर कियो, सा इयां तो चाले कोनी। हाँ सा। तो अबे यूं है। अरे। कि मैं जको इने कांई के मराऊं। हम्मे। आ देख कर बोली, इयां कियां मरावो, पावणो है। अरे। कियो सा भली हो। हम्मे। अर मने जको आंख्यां दीखे कोई हावे कोनी। हाँ सा। अर ओ है जको गरीब। हाँ। और आपां राजा। हाँ, छोटा कुल रो है वो। हाँ, इने कोई बेटी दिरीजे, अब थे दे दी माडाणी। हाँ, तो गलत होगो। अर ओ तो आपणा ते धोखो ही हो। हाँ सा। तो आपणा ते धोखो हुयो तो आपां ही एरा ते धोखो करां। हम्मे। जण बे लड़का ने पूछ्यो, भाई, तने मैं सीधी चिट्ठी लेर आवणो कियो। अरे। अर थे सीधा आया कि टेढ़ा आया? हम्मे। जण ओ देख कर के सा, मैं तो घणो सीधो आवतो। अरे। पण बीच रे मायने कांई बरसात, नदी, नाला सब उफान माथे आयगा, आंधी तूफान आयगो। हाँ, मैं आंधी आयगा। अर मैं कदी घरूं बारे निकल्योड़ो हो कोनी, मैं जको कांई के रस्तो भटकगो। हाँ सा, अंधारा टेम ही। अब मैं रस्तो भटक्यो जणा एक जंगल रे मायने एड़ो फंस्यो। अरे। बठे जको कांई के एक डोकरी माई। हाँ सा। बिने मैं कियो भाई, मैं तो एक राजा रो सेवक हूँ। हाँ। आ चिट्ठी लेन जा रियो हूँ, मने रात वासो चाहिए। हाँ, हाँ, राव जी। जणा वा डोकरी म्हारे माथे दया देखी, चोखी सेवा चाकरी करी है। हम्मे। और बी जगह मैं सूतो जरूर हो। हाँ। और सुबह जद मैं आ चिट्ठी रखन सूतो नी। हम्मे। आ चिट्ठी है जको मन्ने बठीज मिली। हाँ सा। तुरंत आ मैं चिट्ठी ले रो। अरे। और सीधो आपरे अठे महल रवाने है। गियो, अठे पहुंच गो। जणा राजा देख कर कियो, आप गलती कर दी। अरे। बेटी तो घणी आपने पणावणी। हाँ सा। पण मैं आपने सीधो आवणो कियो, आप टेढ़ा गिया। हाँ सा। ईरो मतलब कि आप म्हारी आज्ञा रो अवहेलना करी, कहणो मान्यो कोनी। हाँ, मान्यो कोनी। और म्हारो नियम है कि चाहे बाप हो, चाहे भाई हो, चाहे रिश्तेदार हो, चाहे बेटी हो, चाहे बेटो हो, चाहे दामाद हो। हाँ सा। मैं जको कांई के बाने सजा है जको सबां ने दिया करूं। हाँ राव जी। आप म्हारो कहणो नी मान्यो जणा आप कांई के सजा रा भागी हैगा। हाँ। तो अब है जको आप दामाद हो, आपने मैं खत्म भी नी कर सकूं। हम्मे। और हाथ भी नी उठा सकूं कि रेकारो भी नी दे सकूं। हाँ सा। पण अबे आपने सजा एक भुगतनी पड़ी। अरे राव जी। कि अठूं आगे जाओ जणा 500 कोस दूरी माथे। हाँ। एक अंधारियो वन है। हाँ सा। अबे बी वन रे मायने कांई के एक राक्षस रहवे है। हाँ सा। और बी राक्षस रे कांई के बाल है सोने रा। हाँ। तो मने और नी ज्यादा तो कम कम तीन बाल लेर आणा है। हाँ, एड़ो काम करो। ताकि मने प्रूफ मिले कि भाई वास्तव में थे जार बी बाल खींचिया। हाँ, एड़ी थाने सजा है। आ थानी सजा है। और सबूत रे तौर में थाने तीन बाल लेर आणा है। हाँ। हाँ, यो लड़को मन में विचार करियो। हे हे, बैठो, बैठो। के आपां अठे जो कोई इत्ता दिन ही सुख लिख्योड़ो हो। ए आपणे। जणा आपां मेलां रो सुख भोगियो। भोग्यो। ए राजकुमारी हूँ ब्याह हुयो। हुगो आपणे। और अबे जको आपणे कर्मां में जको लिख्योड़ो वे ही। हे दुख। अबे राजा जको हुक्म दे दियो। हे मंजूर करो। और जे हुक्म पार नी करां तो आपां ने पाछो ई राजकुमारी मिलण दे कोनी। हाँ, आण दे कोनी नेड़ो ही। बे अठूं निकलिया बाद में जे गायब हो जावां तो पछे पाछो अठे आणो हारे कोनी। हारे नहीं। अब वो जो कहीं कि भई राजकुमारी इत्तो प्रेम करण लागो। ए हे, मन ही मन। जकरी कोई सीमा कोनी। ए हे, तहे दिल हूँ। क्योंकि बेमाता रा लेख लिख्योड़ा। टले कोनी। और गरीब आदमी राजा री बेटी हूँ ब्याह करे। ए हे, वाह। तो बस मौत ने गले लगा ही ले। लेणी पड़े। ओ देख कर मन में विचार करियो, चाहे मौत आ जाए तो आ जाए। गम नी है। पण आपां है जको बी राक्षस रा तीन बाल लेर ही जावां। लावां। अबे आपरे हाथे तलवार है, ढाल है, बरछी है, घोड़ो ले लियो है। लिया शस्त्र। अर आपरे बठूं रवाना है। गया राव सा। अब इन्हें ठा कोनी कि आपणी काई आगे मंजिल है। ए, पूगां ज्यूं। हाँ, काई नी है। बिल्कुल मन में। अब आपरो धर कूंजा, धर मंगला, आगला धर्म रा, लारला पाप रा, पड़गड़ा पड़गड़ा जावे। हपीड़ बोले। तो आगे जावता जावता काई के एक राजा रो महल आयो। ए, मोटो। अब ई राजा री नगरी रो नियम काई हो के जको मेन गेट हो नी। दरवाजो। वो शाम रा पोर काई के बंद कर देता। जड़ी जावे। क्योंकि बिना राजा री अनुमति कोई ने आवणी जावणी मना ही। ए, लागोड़ा गेट। जणो है जको लड़को उठे गेट आगे गयो। ए, दरवाजा कने। और आगे है जको पोरादार है जको पोरो लगावे। ए, दो खड़ा। और इन देख न कियो भाई कुने जा है। हाँ, इन टाइम में। और देख न कियो भाई कोई रहस्यमय चीज है। तबे। और बीरी जानकारी वास्ते जाऊं। बठे पूगूं मैं। और देख न कियो जणा म्हारी एक अठे रहस्यमय है। अगर थू बीरो मैनो दे दे। हाँ, हाँ, तो जाण दां। तो म्हां जाण दां, नितर जावण दां कोनी। अठे ही रोकां। ओ देख बोले, ठीक है, बताओ काई है? हाँ, बात तो कहो। के म्हारे गांव रे बारे अठे है जको एक कुओ है। ए, मोटो। मोटो आछो कुओ है। ए, घणो हाथ। और बी कुआ में काई के पहला मीठो पाणी हो। ए, आवतो। आवतो एकदम मीठो घटक। ए हे, पालर पाणी। तो अबे है जको काई वो सुकेड़ो पड़ियो है। पड़ियो बाण बट। तो इरो कारण मने बताई दे। ए, पछे जा आगे। और आगे जा पछे। भाई। और देख न कियो भाई, इरो कारण तो मैं बताई देऊं। हम्मे। पण इरो कारण मैं काई के अबार नी बताऊं। आवतो बतावां। पाछो आवतो बतावां। भाई, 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 होशियार। हाँ। अबे। जण देख कियो भाई पक्को वादो? है वे। कियो सा लोह जेड़ो वादो। पक्को ही है। ओ आपरे तो गुट के रो। ए, धांसा दिया। और बठूं आपरो आगे निकल गयो है राव सा। अबे धर कूंजा, धर मंगला, आगला धर्म रा, लारला पाप रा, मन में विचार करतो जावे। ए हे, बोले कांकरा तरनाट। अबे जिमी आगे गयो और भळे एक राजा रो दरवाजो आयो। ए, दूजा गेट। अब उठे है जको काई के पोरादार वे आगी नागी तलवारों पोरा देवे। ए, ऊबा 6-6 फुट रा। और इने आपरो रोकियो। ए, ठहर भाई। ओ देख न कियो भाई रोको क्यों, मैं तो एक राहगीर हूँ। हे, रस्ते बेतो। ओ देख न कियो भाई म्हारे अठूं जावणी अनुमति भी नी वे। ए, अबे। एक है जको प्रश्न रो उत्तर देणो। हाँ, तो म्हां जाण दां। ओ देख न कियो काई उत्तर देणो पड़े? हाँ, प्रश्न करो। कियो अठे एक बगीचो है। अबे। अबे ई बगीचा रे काई के मायने एक सेव रो पेड़ है। लागोड़ो। अब वो तो एकदम अबार तो है सुकोड़ो। सुको। अचानक ही जो वो सूखो। सूखो पत्ता में। और बी में घणी कोशिश करी, कई माली जी ने बुलाया, कई वनमाली अलग-अलग बुला लिया। आया बागवान। और अनुभवी अनुभवी लोग आयगा। हे देखने। पण ओ है जको पाछो हरो हुयो। हाँ, वो टूटियो है। और ईरा फल इत्ता मीठा हा जको राजा ईरा अलावा कोई दूजो फल नी खावे। हे, हे, कश्मीर जेड़ा। जी टाइम यो सेव रो पेड़ सूख्यो है। भाई, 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 भाई। राजा और रानी दोई दूजा फल खावणा छोड़ दिया। छोड़िया है। आज तक कोई जिंदगी में बी फल रे अलावा फल लियो कोनी। हे, ले कोनी मुंडा में। मुंडा में। बाहर आवश। तो अबे जको मने काई के ईरो जवाब दे दो। हाँ, पछे आगे जाओ। और पछे जको आप आगे जाओ। पधारो। तो पहला हरियो और इने हजारों फल लागता। हे, हे, दुनिया भर का। तो अबे जको फल क्यों को लागे? हाँ, आ केवो। और अचानक क्यां सूख्यो? बिल्कुल। और एक कियो भाई, ईरो ही कारण है। वजह है। पर अबार मैं बताऊं कोनी। हाँ, आगे जाण दो। और जी टेम पाछो आऊं नी। ए जण बतावां। जण मैं तने बताई देस्यां। ए देख कर कियो भाई ठीक है, पाछा आओ जणे बता दीजे। हाँ, अठे ऊभा तैयार। और म्हाने तो जको कांई के करणो मतलब है। है और करणो के? और म्हाने कीं लेण देण है कोई नहीं। अबे आगे गया तो राव जी आगे पहाड़ है, पर्वत है, नदी है, नाला आया है। नदी जोजरिया। तो बे पहाड़ पर्वत तो पार करणा है, जको होरा दोरा आदमी कीकर ही करे, रस्तो कोई पगडंडी वे करी ले। पड़गड़ा पड़गड़ा जा। पण नदी जे पार करणी वे नी। हाँ, बा दोरी। जणे कोई नाविक वे, कोई जहाज वे नी। हाँ, वो तिरावे। बीरो कांई के हारो लेणो पड़े। सारो लेणो। बठे जको कांई के एक नाविक हो। ए भाई रे भाई। और बीने जार कियो भाई मने है जको आ नदी पार करा। करावो। जणो नाविक देख कियो भाई नदी तो पार मैं कराई दूं। कराई दूं मैं ही। पण एक म्हारो प्रश्न रो उत्तर दे दे। मां कोई। तो है जको मैं तने नदी पार कराई देस्यां। ओ देख कियो भाई प्रश्न रो उत्तर तो दे देऊं। वाह। पण पहला नदी तो पार करा। हाँ, बट पहली तीर। अबे ओ जको नदी पार कराई है। भाई, भाई, राव सा। और ईं देख बोलियो भाई बोल थारो कांई प्रश्न है? हाँ, हाँ, मने कह। जणो देख कियो म्हारो प्रश्न ओ ईज है के ओ जको जहाज रो मैं चप्पू झेल्योड़ो हूँ नी। हाथ में। हाँ, वो हलावे ने बा जहाज आगे जावे। आगे बहवे। हाँ। भाई। तो ओ है जको मैं इणूं तंग आयगो। आठ पोर। आठ पोर अणनूं अणने, अणनूं अणने आंटा ठोकूं। हाथ दुखे। हाथ म्हारा दुखे। दोनों बुकड़। अन मैं है जको सुख री जिंदगी जीवणी चाहूं। भाई, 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 राव सा। ओ है जको म्हारो कद छूटी। हाँ, हाँ, के। इणूं मने लारो छोड़णो है। भाई। और मैं है जको कांई आराम री नींद लूं। लेवां रात ने। हाँ। बस। जणो देख कियो भाई एड़ी बात है। हमें पाछो आऊं नी। अरे राव साहब। बी टाइम थने थारो जवाब दे देऊं। मिल जी। ओ देख कियो देख धोखो कर जातो है। हाँ, ठीक हो रेला नी। पण आगे अठे चप्पू झेलेड़ो मैं ही बैठो रहूंला। हाँ, पेट में घालां छुरो। जावणो थारे हारे है तो पाछो पहुंचावणो म्हारे हारे। हाँ, देख लीजे। हाँ, देख ले थारी जचे नी। हाँ, सोच ले। सोच ले थारी मन में। भाई, भाई, भाई। ओ देख ने कियो सा ठीक है। मंजूर है। मंजूर है। ओ देख कियो भाई पक्को वादो है। अबे। और जीवतो आऊं तो जवाब ही देऊं। पूरो। जवाब दिया बिना मैं जाऊं कोनी। जावां कोनी। अर थे तो एक हो न भळे लारे दो और है। हाँ, बाने देणो अब। बाने देणो और एक भळे लफड़ो भळे करियोड़ो नयो। आगू आगे। आगू आगे। ए, वाह। अबे आपरे बाण जंगळा रे मायने अठी वठी भटके। घूमे। अब वो घूमे तो कांई के बीने दिन रा रस्तो ही दिखे। अंधारो होयोड़ो। अंधारो होयोड़ो, चारूं मेर जंगली जीव। फिरे मां। अरे लड़का रे मन में विचार आयो। भाई, भाई, राव साहब भाई। कियो हो न मत हो, कीं न कीं धोखो हुयो। हुगो। अठे काणा राक्षस है न काणा होना रा बाळ है। वाह। और ए सब है जको कांई के क्यों लेवणी बात है। हाँ, अठे अंधारो वन पड़ियो। अठे कुण बाप आयो अठे अंधारे वन में जको होना रा बाळ देखणे। हाँ, उठे राख के नेरा। एन जे आयो तो पाछो जीवतो कुण गयो। हाँ, अंधारो अंधारो। आते तो अंधारो अंधारो चारूं में। ए दिखे कीं कोनी। ए नीठा नीठ कोई झपको पड़े है। भाई। अबे वो अठी वठी फिरण लागो, अड़ने रात पड़ी है। वाह राव साहब। तो अब दिन रा ही नी दिखे जणा रात रा कांई दिखे। बंदी कराओ साहब। जणो मन में विचार करियो, कोई पेड़ रे माथे चढ़ूं रा। ऊपर चढ़ो। और आपां बैठ जावां। हाँ। अब वो जीवी पेड़ रे ऊपर चढ़ियो और बीने एक कांई के चांदणो दिखियो। ए टबुकड़ो। हाँ, ज्यों आपां रोटियां करां चूल्हो जळावां नी। हाँ, वो आगो दीहे। हाँ, बी हिसाब रो वो टबुकड़ो दिखियो। भाई, भाई, भाई। जणो मन में विचार करियो कि हाँ, आ ठीक है मामलो। हे चांदणो। ओ है जको चांदणो बढ़िया है। दिखे। और आपां है जको चालां चांदणे में। इरी होयूं। जणा बठे कोई न कोई मनुष्य है। मिली। ए सुबह रा भूखा मरां हां जको कीं न कीं तो आधार वे। बिल्कुल राव। अर कीं न कीं तो जीमणे मिली। मिले। और आज री रात है जको बुरो होरी कटी न बठूं आगे की एड्रेस पतो और पूछां। पूछां। आपां ही कांई के रात बासो लेवण वास्ते घणी रात बस बधे। हाँ, तो बठे और रेवां। तो और रेवां, आजकल तो अब कांई के साधन घणा ही हैगा। हे साधन। अर फोन कर हम गाड़ी बुला लेसां। हे जणी। पण पहले कांई के लोग पैदल पैदल जावता जणा कांई के मिनखां रो आसराम लेणो पड़तो। बिल्कुल राव साहब, बीच में। हाँ, कोई ढाणी ढपाणी आगी, रस्ता भटक जावता। हे जण रुकता। एन मोह प्रेम ही हो, पहला रा एक दूजे माथे विश्वास ही हो। हे दुनिया बधियोड़ी कम। अर हथाई रा शौकीन हा। बिल्कुल रात रोकता। अर आज तो जे कोई मेहमान आय गयो नी भाई। तो बाहर बैठो कमरा में भले बाका ही फाड़ो। ए, हथाई करे कोनी। हाँ, कोई कने आर को बैठे नी। ए, फोन में गुद्दा घाले। हाँ, पाछे कोई घर में बूढ़ा बडेरा वे ही नी। भाई। बे ज भली कोई आर बैठो। हाँ, के था कण आया? हाँ, कण आया, हाल चाल पाणी रो पूछी, रोटी रो पूछी। हाँ, कांई देणो है। और आजकल रे टाबर तो पाड़े बैठा बैठा गेम खेली, पण बाने पूछी कोनी कुण और कठूं आया। हाँ, न तो आया करने हो। हाँ, कांई काम आया, कांई रिश्तो है, कुण हो, कांई हो। हे, बैठ रही बोल बोला। हाँ, भली कोई आओ बाण बा भली तो। मौन रहे। हाँ, मौन आपरा गेम देख। हे, वाह भाई वाह। बे गेम खेलणो छूटे कोनी। भाई, भाई, भाई। पण जको पहला री संस्कृति सभ्यता ही जको कीं थोड़ी अलग हुई। अलग टाइप। अलग ही। बिल्कुल राव। हाँ। जण ओ है जको मन में ओ विचार करूं रो और बुठे गियो। भाई। तो आगे जार देखे तो बी झोंपड़ा रे मायने कांई के खाली बूढ़ी डूकरी। ए हे, 80 बर की। और बीरे अलावा कोई हो कोनी। मावे कोनी। और डोकरी ने जान कियो, माई, मुसाफिर हूँ, राहगीर हूँ। हे, वो आई को भटक्योड़ो। हाँ, रास्तो भटक गो। भाई। जणा देखियो बी लड़का ने। हाँ, चेहरो। और बी चेहरा वो एक चिन्ह देखियो। वाह। आ देख कर कियो रे, तू तो म्हारे बी धापुड़ी रो बेटो है। हे, बींको है। ओ देख कर कियो, मैं धापुड़ी रो बेटो? हाँ, अठे आई गो। अरे, मैं तो है जको एक दुकानदार है, म्हारे पिताजी रे तेल री घाणियां है। हे, बे चाले। ए, म्हारी माँ रो नाम तो शोभा है। हे, बी नाम की। कियो नी बेटा, आ है जको कहाणी गलत है। हे, तू झूठ बोले। ए, ओ जको थारो निशान है नी। हे, धापुड़ी को। हाँ, ओ आज हूँ 14 साल पहला तू जलमियो नी। भाई, भाई, भाई। बी बात ने 14-15 साल ही है। हे, बाजिया थाल। और इत्ती में हाल बूढ़ी भी को। भाई। ओ निशान है जको मैं अच्छी तरह थारे पहचान लियो। पहचान लियो। ओ देख कर कियो, तो निशान थे पहचानियो? वाह। कियो हाँ। अरे। तो आगे री कहाणी है जको बा डोकरी बीने बताई। हवे। के भाई पंडित जी आया और कियो भाई लड़को है जको बहुत भाग्यशाली हुई। हे, हे, करमाळो। ए, राजा री लड़की हूँ ब्याह हुई, राजा रो राज ओ ही करी। करेला। पाछे जको तने कांई के एक व्यापारी है जको माडाणी खरीदर ले गो। ओहो, मोल। थारे माँ बाप ने या कियो के भाई, जे वो थाणे कने रही तो राजा इने खत्म कर दे। कर देवे। अब वो है जको थारा ते कांई करियो, कांई नी करियो, बा म्हाने ठा कोनी। हाँ, बर्ताव। हाँ, और तू बी तेल रे व्यापारी कने कीकर पहुंचियो? बा म्हाने ठा नी। पण है थारी जान ने खतरो। खतरो भारी। जणा कांई के व्यापारी ने बेचियो। भाई, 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 भाई। बुठे बस बी बाद में थारी माँ रो जको दिमागी संतुलन ही खराब है गो। बिगड़ गो। और मैं जो करने जंगल में आई ने एक राक्षस रे हाथे लाग गयो। ओहो, वाह। जण अबे वो राक्षस मने जिंदी ई वास्ते राख्या है। के मैं जको झोंपड़ी है जको बोरी राखूं और अठे मैं आग जलाऊं। हे, तैयार रहूं। अने कांई कोई भूलो भटको मिनख आ जावे। बाने रोकूं। जण वो है जको कांई के बीने खावे। हे, विश्राम करे जणे। हाँ, मैं घणी जावणी चाहूँ, पण थालो बुलो जावण दे कोनी। हे, रोके। जणो देख कर बोलियो, अबे। कांई करां? कियो थने तो मैं मारण दूं कोनी। भाई। क्यों, तू कितो या तो म्हारो बेटो लागे। लागे। धापुड़ी कुण ने मैं कुण? हाँ, एक ही हाँ। एक ही माया हा की बात है। हे, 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 भाई, भाई। जणा कांई करियो के बी लड़का ने आपरो बुठे जंगल रे मायने छिपाई दियो। हे, हे, बड़ को लकड़ा। हाँ, खने आप रोटी रोटी जिमान भळे का तो कोई झोंपड़ो। हे, अंधारो बन। अर my पेटी में आपरो छिपाई दियो है। भाई, भाई, भाई। और वो राक्षस उठूं आयो है। वह खड़ा, खड़ा। अब वो आवते बीने कांई के मिनखां री सुगंध आवती। हे, हे, मानखां री। अन देख ने के डोकरी, मिनख कठे है? बस है। हाँ, देख के रे थाला बुला, थारूं कोई मैं छाने राखूं? हाँ, तू। ना, मिनख आज ना तो अठी रहवे और कठी जावे कठे? बाहर थोड़ी जा कठे। बाहर कठे जावे? भाई। आज जो कोई मिनख आयो कोई नहीं। और तने है जो कांई के बहम रहे। ओहो, नाक में शर्म रहे। हाँ, ज्यादा भूखो रहे, जणे थारे दिमाग में आई गलतफहमी रहे। हाँ, संतुलन बिगड़े। और देख कर कियो ठीक है। भाई। अब वो डोकरी मिलियो नी। हमें। जण बे जको तीनों जको रस्ता रे मायने बे बातां वी नी। हाँ, प्रश्न पूछा। बे प्रश्न है जको डोकरी माँ ने कह दिया। भाई। कि मने ये रहस्य रे बारे में जानकारी है। हाँ। तो थे बताओ। बताओ। राक्षस है जको ईरे कने कई जादुई विद्या है, कई कला है। हाँ, हाँ, खने। अगर अण तीन प्रश्न रो मने जवाब नी मिलियो। भाई। तो अठूं तो बच जाऊं, पण पाछो जावणो मारे हारे कोनी। मुश्किल है। पे आवणो मारे हारो। हाँ। पण पाछो जावणो मारे हारे कोनी। हाँ, तीन जगह है। हाँ। भाई। जणा देख बोली, ठीक है। हवे। और मैं जको तीन प्रश्नां रो उत्तर ले लेऊं। हाँ, कनूं। और तीनों है जको बे बाल भी तने लेर दे। दे। देऊं। वाह। और देख कर कियो, सो ठीक है। भाई, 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 डोकरी। अब डोकरी है जो कांई के बुठे राक्षस रे कने सोईगी। वाह। एक बार राक्षस रा माथो डाल दियो। है, एक आपरो। एक आपरो। वाह। चौक रे मायने। ए, मोटो चौक। अबे रात रा जीमी बी राक्षस ने गहरी नींद आई, खड़ाटा कर रिया है। हे, कुंभकर्ण दाईं। हाँ। वाह। बी टाइम कांई को एक बाळ आ डोकरी तोड़ दियो। हे, छाने। अर बी राक्षस रे दर्द हुयो। हे, माथा रे मावे। अर चिल्लायो रो बैठो हुयो। हे, कांई यो बळियो के? ए, देख ने के डोकरी कांई करे, बाळ तोड़ दियो म्हांको। ए, इतो दर्द हुयो कांई? हाँ, माथा रे माय। आ देख बोली, मैं बाळ कणा तोड़ियो? थारो। तो म्हारा बाळ कुण खेंचिया? अवे। ओ, थारा बाळ खींची जका कांई? कियो हाँ। अरे। तो यो कांई के यो बळे कांई, मने तो एक एड़ो सपनो आयो। हाँ, रात सूती ने। देखो, एक सपना रे मायने कांई के एक कुओ। हे, मोटो। पहला तो बीमें घणो मीठो पाणी आवतो। पालर। पालर पाणी आवतो। बा। और अबे है जको कांई वो सुकोड़ो पड़ियो। पड़ियो, बाणबट। तो अबे है जको गांव रा है जको कांई म्हारे लारे दौड़े। ए, भाजे। और इरो मने जवाब पूछता। पूछे प्रश्न। जणे मैं है जको कांई के एक पेड़ री शाखा रे टीरू री नावण लागी। हे। ऊंची चढ़ण लागी, बी टाइम थारा बाळ आता आयगा। हाँ, मने। ओ देख कर कियो, ये क्यों तंग करे है, बे काम म्हारा ही है। हाँ, सगळा ही। मैं बी कुआ रे नीचे कांई के जठे हीरा है नी। हे, खुलियोड़ी। हाँ, बठे जको एक मोटो आछो भाटो दे दियो। हे, डगलो। डगलो। हे, वाह। जको अबे है जको बे हीरा बंधेगी। हे, आवी कोनी मां। आवी कोनी। हे, बंधियोड़ी। ओ, आ बात बण, आपणे कांई करणो है, तो पड़ियो मरे। जाण दो। और मने तो एक जंजाळ आयो, जण क्यों था? हाँ, सपना री बात। भाई, ये कारण मैं बाळ खींचिया। खींचा थारा। और आओ जी, दो एक घड़ी ही है। ए हे, रात बीती। और भळे बाळ खींच लिया बा तो। हाँ, खींचना ही, हाँ। मैंने एक बाळ भळे पाड़नो। भाई। आ देख रे कियो, अबके कांई हुयो? ए, थारे डोकरी। कियो अबके बळे कांई हुयो कि एक राजा रे बगीचा में एक पहला सेव रो पेड़ हो। दरखत लागोड़ो। पहला तो वो हरियो भरियो और हजारों सेव लागता, राजा मीठा फल खावतो। ए, कश्मीरी। अब अचानक है जो हुको कीकर? हाँ, आको। और देख ने कियो, आ ई कळा म्हारी ज है। तो हगळा म्हांकी। ए बेटी रे बाप, बाळ तो मत खींच। हाँ, म्हारा। आ देख रे बोली, करूँ कांई, म्हारे लारे आदमी दौड़े। दौड़े भाजे। तो मैं तो डरती खींचिया। हाँ, डरूं थारूं। और मने कहाँ थारा बाळ है, आ जावे हाथ में तो, नींद में कांई ठा पड़े। नींद में तो भाजूं। ओ देख रे कियो, बठे म्हारे एक ऊंदरो छोड़ियोड़ो है। हे, हे, मोटोड़ा। जको वो ऊंदरो कांई करे कि जिमी वो पेड़ नई जड़ छोड़े। हाँ। अर बिने वो ऊंदरो है जो कांई खत्म कर दे। कुट कुट खाई जा। हाँ। वाह, नीचूं। जण बा जड़ है जको वो कांई के पनपण दे कोनी। ए, हरियाली नी होण दे। हरियाली, हरी जड़ ने होण दे ज कोनी। भाई, भाई, ऊंदर। ए काम म्हारे ही है। वाह। ए, तू ए काम करे केने? हाँ, एड़ा, एड़ा। कि मैं ये काम करूं कि मने कांई के मिनखां ने सुख पसंद कोनी। हाँ, दुख ही दुख दूं। मैं तो को मिनख एड़ा दुख देऊं जको कांई के घूम भटक उरा दे जंगल में आवे। म्हारे कने। और मैं जको बाने पैंकड़ बोलूं। हाँ, बकला। हाँ, यही म्हारा काम है। भाई, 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 राक्षस। जणा डोकरी कांई के दो रूंगतो तो पाड़ लिया। पाड़िया। अबे रात री 4 बजी और राक्षस गहरो हूतो। हे, सुबह रो पोर। अबे हूतो और अड़नु है जो कांई का भळे एक रूंगतो पाड़ियो। हे, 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 हे। और देख रे कियो, कांई माजी मौत आयगी के? हाँ, रुको। रुको। हाँ, रोजीना, रोजीना। मैं जाणूं बूढ़ी डोकरी है, म्हारे कांई के काम काली हट जाए। हाँ, थारे बिना। जणा मैं लिहाज भुगतूं, बाकी पैंकड़ बोलाओ तो मने टाइम एक लागेला। हाँ, फेंका आगी। हाँ, बेटी री बाप तीजी बार ही है। बाळ पाड़े। आ देख रे कियो, थाने कांई को सपनो लारे को छोड़े। बेटो भाजे। अबे लारे तो राजा रा आदमी दौड़े। म्हारे लारे। दो राजा रा भळे। भाई, भाई, भाई। और आगे एक आयगो, मैं नदी पार करने लागी जब नाविक। नाविक। अब वो है जको भळे एक प्रश्न पूछ लियो मने तो। करूं कांई? वो कहे, मैं हाथूं तो हाथूं चाप चलाऊं। हाँ, चप्पू रखूं। हाँ, और चप्पू है जको कद छूटी? म्हारा हाथ मूं। हाथूं है जको नाव चलावण वाला चप्पू। भाई। ओ देख रे कियो, बीने कह जे के जे कोई थारे कनूं मनू है मांग ले ही नी। हवे। के ला भाई मैं चलाऊं। वाह। बी दिन थारो छूट जासी। और नी थारी जिंदगी में एज लिख्योड़ा है। है कर्म में। कोई मनू के ही नी। हाँ, तो हीज। तो पछे वो एड़ा फेर रे मायने पजी। पछे ही पकड़। बिनु आ नाव पाछे छूटे कोई नहीं, झिल्योड़ो भाई। हाँ, झिल्योड़ो भाई वो हैंग दिन। भाई, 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 डोई। हाँ, जिंदगी भर। वाह। अब वो जको लड़को है नी। हाँ भाई राव साहब। ए जको बात वो सुण ली। सगळी। और तीनों बाळ जको वो ले लिया। हे डोकरी रे कहणे यहाँ। हाँ। भाई डोकरी, डोकरी। अबे सुबह आपरो दिन उगो है। फो फाटी। और वो राक्षस तो आपरो बठूं रवाना हेगो है। अबे, अबे। अबे आ डोकरी है जको कांई के बे तीनों बाळ इने देवरा। हे सलामत। और देख ने बोली है। अबे। कि अबे जको लारे पाछी पाछल पत फोर जे। हाँ, लारे आनी। ओ है रस्तो जो तने सीधो बताऊं। हाँ, नाक री डांडी। हाँ, भळे आंटो टेढ़ो जाजे मती। हाँ, ठीक नी रहेला। जे इने ठा पड़ गई तो पैंकड़ बोला देला। हाँ, हाँ, कर लुक्योड़ो होट है। पण तू भाग्यशाली है जणा तू बचगो रा, मैं मौसी मिलगी। मिलगी। नी। जे म्हारी जगह कोई दूजी मिल जावतो तो नी। हाँ, पैकड़ बोलता। तो पैकड़ बोलता। ए, जणी। जणो देखन कियो डोकरी, अजर थूं ही हाल जा। म्हारे सागे। आ देख कर कियो रे बेटी रा बाप, मैं तो अठे भूलो भटको आदमी आवे नी। हाँ, बाने बचाऊं। बाने बचाऊं, बाने अठूं भगाऊं। हाँ, मती आवो अठे। हाँ, इण राक्षस ने भ्रमित करूं। हाँ, थारे ताई। हाँ, जद कई नी तो एक दिन में चार-चार पांच-पांच आदमी मारतो पहला। भूला में घणी आवे लोग। हाँ, मैं कई दिन रे अठी वठी फिरतो रहूं, कोई आवतो रहे नी। पाछो काढ़ दूं। मैं पाछो काढ़ दूं। भाई, भाई, डोकरी जो भाई। हाँ, मैं तो करूं अठे भलाई रो काम। हाँ। अर ओ इने लागे कि भाई आ डोकरी है जो आपणे कोई आदमी आवे जणा रवे। हाँ, संभाले। संभाले। हाँ, बा। अर मैं कने अठे मिनखां ने संभालूं। हाँ, बावड़ी कने मरावां। कने मरावां। भाई। जणा है जको कियो तू पाछो ना आई जा फटाफट। अबे। आयो लड़को आप रे बे तीन बाल ले बढ़िया आपरा। ए, बियो खातो खातो। और बुठ आयो है। भाई। तो आगे वो नायक तैयार बैठो। बा। मुछिया फुरकावे। ए, आंटी, आंटी। ले भाई, जवाब दे, पछे नाव में आऊं। हाँ, नी बाणूं कोनी। ओ देख कर कियो जवाब तो दे दे, हाँ सा। हाँ, मैं बाण। ओई काम में तो के ने जवाब दे दिया थे, तो पहली बार मिलिया हो। और करनो के? पण मैं जवाब थाने पहली बार यूं नी दियो कि जे जवाब दे देऊं नी। भाई। तो थाने गर्ज मिटिया बाद में थे मने पाछा को ले जाओ नी। हाँ। ई वास्ते है जो मैं जवाब दियो कोनी। दियो कोनी बिन टेम। हालो मने बुण ने छोड़ो। छोड़ो और पछे जवाब। बीच में रास्ता में बातां करता हाला। हाला। अब आप रो बिने विश्वास आयो। बा पक्को। ये इतो आदमी राजी वेन कह देना जवाब लायो ही है। बा पक्को ही। अबे जिमी आगे गया है। ना बीचों बीच। बीचों बीच। भाई। अरे जको इण जवाब दियो। हम्मे। कियो जको कोई भी आदमी आए अठे। हाँ। और वो है जको थारे कनूं मनू मांगेला। हाँ, चक्कू। कहे भाई थू है जो चप्पू, चप्पू मतलब। हाँ। ए तू घणा ही चलाए, आज थोड़ा थारा हाथ दुखे, थोड़ा मने चलावण दे। हाँ, बाण दे मने। ए माम बॉडी घणी है, जो आच्छा आच्छा हाल हो रहा, मने उतावळ है। ताकतवर हूँ मैं। ताकतवर हूँ। भाई। ओ देख कर कियो सा ठीक है। हवे राव। अर जकने तू जलाई दिया नी। हवे। पछे तन्ने पाछो जलणो काम है कोई नहीं। ओ देख कर कियो आ बात है। हवे। अरे होळा आना आईज बात है। हाँ, पक्की है। कियो जण ठीक है। भाई, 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 भाई। अबे राव जी भी किनारे गयो और आगे वे पोरा देवीजे। हाँ, तैयार ऊबा। ए देख इन कियो रे भाई वो सेवाळो जवाब दे। हाँ, दो ऊबा पोरोदार। ओ देख इन कियो जवाब तो हाँ हो रो है। हाँ, इन होच कई करियो। मैं तो बी टाइम दे देतो, पण मने ठा है के पाछा आओ तो भले की लकड़ बजाए। हाँ, मैं निकलण दे कोनी बारे। हाँ, ए किन की नहीं गिरे भड़कारी। हाँ, भाई, भाई। इरे माय थारा बाप रे एक ऊंदरो। हाँ, काट, कट, कट। है कि माय ऊंदरो रेवे जो जड़ में पाणी जावे, बी टाइम जड़ हरी वे, बी टाइम काट दे। काट दे बेटो, कनेक्शन काटे। हाँ, कनेक्शन कट करे। भाई। ओ या बात है कई। कियो हाँ, ऊंदरो खत्म, कनेक्शन कट। करे। है न थाने ओ हाथों हाथ दूजे दिन, तीजे दिन हरियो हो जाए। हो जावेला। अबे ए जको राजा ने खबर पहुंचाई। भाई। हाँ, राजा देख के भी आदमी ने रोको। हाँ, ठहरो। पहला ये तहकीकात करां। हाँ, अठे। अबे आपरे तहकीकात करी, निगरदास्ती करी, पिंजरा इंजरा में लेन कने ऊंदर जी बाहर आया। ए, पकड़ी जाए। एन ऊंदरा ने पकड़ पिंजरा में लेगा राजा रे। हे, हे, धोळो सफेद। ए राजा देख करके वास्तव में तो ऊंदरो। हे, हे, माता जी रो। तो इने पेड़ ने पाणी देवो तो कनी सब पाछो हरो है कि नी। हाँ, ऊंदरो सो बैठो। अब ज्यों दिया में तेल घाला नी। जी हाँ। जी हाँ, वो पेड़ है जो हरियो होण लाग। भाई, भाई, राव सा पता आया। अबे राजा इत्तो बड़े खुश हुयो। हे, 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 देख जड़ा। मैंने माणक है, मोती है, हीरा है, पन्ना है, दिया। हे, झाला भराई। झाला भराई। हे, हे, हे। एक बढ़िया आपरे हाथे रथ पालकी दे दिया। हे, हे, देख क्यों कोनी? एन कियो बे थाल भरियोड़ा तू ले जा था। हे, मोतिया गज। ए है जको मारी तरफ हूँ गिफ्ट है। गिफ्ट में। अब आगे गया तो बुठे कई कि वो एक ही कुओ मीठा पाणी रो। हवे। आगे सब खारा कुआ। ए, खारा ही खा। ए, देख कर कियो रे बेटी रा बाप, म्हां ओ खारो पाणी पी पीन गोडा दुखण लागा। मरा दोरा। एन कमर लुड़ लुड़ जावे। ए, गोडा दुखे कड़ा। ए बेरा रे मायने पहला ताक पाणी हो, अचानक कीकर हुकियो? गो। वो जवाब दे भाई। हाँ, तू कहन गियो। ओ देख कर कियो कोई भाटो आय गो इमे हीरे माथे। हाँ, रुको। एन बेटी रे बा, इयां कोई अचानक थोड़ी हुके। हाँ, पाणी। ओ देख कर के थे कोई भगवान थोड़ी हो जो सीधो डायरेक्ट कह दियो भाटो आय गो। आय गो। के तो थे देख लो, कोशिश कर लो। काढो, काढो। मैं अठी बैठो हूँ। हाँ, पाळ मारिया। अब आगे पाछा यार मैं खोदा खोदी करी। ए, भेजिया माँ। आगे देखे तो बैठो टन एक मोड़ो मोटो। ए, आडो भाटो दियोड़ो। ए, आदमी मिल मिला आपरे रस्सियों कर करान बिन भाटा ने तोड़ तोड़ार आगो लियो। ए, टक देन। आगो लियो राव जी, पुआरो छेटो जो ठेठ जमीन ऊपर आई गो। ए, भाई आया ऊपर। हाँ, ओहो, आ बात ही। ए, भाई, भाई, देवता। आ उठे जा राजा साहब ने बधाई दी है। भाई, दो तीन एक जाएगी। ओए राजा आपरे माणक मोती हीरा पन्ना दिया है। और ओ तो अबे कांई के आपरो पूरो मोरां ने वो रथ भरियोड़ा। मालो माल हुगो। अर बी राजा रा हाथे 25-30 आदमी। पोरादार। पोरादार हाथे गया। भाई, इतो माल ले जावे कोई डाकू है, लुटेरा है, कोई खोय ले कोनी बापड़े एक लगनो। लूट ले बीच में। तो पछे Z+ सुरक्षा देणी तो जरूरी। बिल्कुल राव साहब। भाई, आज कोई बैंक में 5-10 लाख रुपया रोकड़ा निकालणा आवे नी। हाँ। जणा बैंक वाला पछे एक आधो आदमी भेजे बंदूक वाला हाथे। संतरी। हाँ, के भाई बंदूक लेर जाओ हाथे। ए, डर लागे। इण आदमी ने घर पहुंचा। ठीक। अगर आप केवां तो। बिल्कुल। तने भेजणो भी वापी सही है। वाजिब हो राव साहब। हाँ। भाई। सरकार भी तो हेल्प देई है। देवे काफी। अब वो भी टाइम पूगो जको आपरो ले रो गियो है। अब वो राजा है जको आपरी जिंदगी में तो धन को देख्यो। घणो ही राजा हो, पण बीरो बाको फाटगो। बाटो बकाल रो। और राजा ही लड़का ने देख बोले, इतो धन कठूं लायो भाई? हाँ, झालां भरियोड़ी। के पहले तो सोना रो बाड़ लो। हाँ, तीन हंबाळो। थाने ही बाड़ू लेणो देणो। दूजो करणो के? ओ धन म्हारे म्हारे बाप रो। हाँ, म्हारो कमायोड़ो। हाँ, थाणो है कोई नहीं। जणा ओ के मने तो धन चाहिए। वाह। ओ के फोकट में थोड़ी आवे। हाँ, दो गुण आवे। तो ओ धन कीकर भेळो वे भाई? हाँ, इयां। और ओ धन कठूं लायो? हाँ, तो के? के ओ धन इयां लाईजे के उठे जा नाव रा चप्पू चलाणा पड़े। हाँ, जण आवे। अर बे बीने के के अड़ला हूँ चलाऊं बेटी रा बाप। हाँ, जण देवे लोग। इयां कोई चलाऊं तो को दे नी। भाई, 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 लड़का। एन बे चप्पू चलाण पछे नदी रे बी किनारे गया, बाद में धन ही धन है, देख ले। ए, भरिया बुआरा। जचे जिती नावां भर भर लाओ। वाह भाई वाह। ए तो मने थोड़ो आगे जावणो, सोना रा बाड़ लावणा। हाँ, जण गियो। नीतर मैं तो कई बैलगाड़ियां भर लाऊं। हे, चार पांच एक झालां। हाँ। अबे राव सा। अब वो राजा ही लोभी हो। हे, वारे लोभीड़ा। आ राजा बुठूं नाठो। बा। इण आपरे बुठे महल में छोड़ दियो। हवे। शर्त है जको आपरे पूरी कर दी। करी मंजूर। अरे राजा सीधो गयो जको बुठे नदी रे मांय। हे, न्याव वाला कने। एन बीने जान दे, अड़ दे चप्पू मैं चलाऊं। हाँ, तू कांई करे यूं? एन बेटी रे बाप होळे होळे चलावे, शर्म आवे कोनी? हाँ, खाते चलावां। अर राजा बीने एड़ा चप्पू चलावणा झेलिया हाथ में। जको बीनी बा मति है जकी पूरी बदल गई। हे, दिमाग चेंज। अब इण खुद ने ठा कोनी, मैं कुण हूँ, मैं कांई हूँ। मैं कांई कर रियो हूँ। कांई कर रियो हूँ। भाई, भाई, राव साहब भाई। वो तो आपरे अड़नू, अड़ने, अड़नू, अड़नू आंटा ठोके। हे, पाणी रमावे। आयो लड़को मन में विचार करियो, अपणे लारलो भविष्य जाणनो है। अब। और रियल में आपां हां कुण? हां कुण? जणा बी डोकरी रे कहणा बी गांव में गियो। बा। एन पूछो ताछो करियो, बीरे माँ बाप मिलगा। ए, बी नाम का। बी नाम का। भाई। और बे बीने खट ओळख लियो। बा, लिलाड़ में तिलक। कि बे जो कांई का आशा करिया बैठा है कि भई म्हारो बेटो एक दिन पाछो आए। आवेला। और पछे बी तेल रा व्यापारी हो नी। भाई। जको बीरो बाप बणियोड़ो। ओहो। बीरे कने भी पाछो मिलियो है। हमें। जण वो है जकी बात बता दी कि भाई 14, 14.5 साल पहला री बात है। हाँ, लारूं। और एक ही नदी रे मायने एक तिरतो बक्सो आयो। हाँ, मोटो। अर मैं बीने काढ बारे लायो, बी में तू हो। बा घालियोड़ो। जण ओ आपरे कांई के बांधो है नी, माँ बाप मान लिया। मान्या। और बाने कियो अबे ए व्यापार धंधा करे जो घणे या। हवे। और अबे चालो अपणे राजमहल में। मौज करो। अर बढ़िया आनंद री बंसी। रेवो। अबे अपणे कोई चीज री कमी है कोई। नहीं राव साहब। जणा बी गरीब औरत ने ध्यान पड़ी। बा। कियो आज तो रे मायने आपां ने महाराज, गुरु महाराज कियो। हे, ले। के यो लड़को है जको बहुत ही भाग्यशाली वेला। भाई, भाई, भाग्यशाली। जणा वा महाराज आज भविष्यवाणी सच्ची वेगी। हुगी संतां की। और राजकुमारी ब्याव भी हेगो। भाई राव सा। और आज वो राजपाट रो धणी बण गयो है। तो कियो आपरा, एन आपरो भगवान ने धन्यवाद दियो है। हे, राम जी ने। और वा राजकुमारी और वो लड़को गरीब रो बेटो। हे, हे, हे। जको आज अमीर है गयो है।